5 के 2 किलो। 5 के 2 किलो। जय जोहार संगवारी हो, गुड मॉर्निंग। फिर से मोर नया ब्लॉग में आप सभी का स्वागत है। ये दे बाजार जाए बर सामान वामान जोरत हन, ये दे थोड़ा सा बचे, आज तो फुल लोड है। फिर पहुंच गए हैं बाजार, लखन दुकान लगाथे, महू लगात दे। अब फिर पूरा दुकान लगा डाले हन दे। के किलो? 2 किलो। अउ गंगू तक चाय दे डरिस हमन ला दे। लड़का भी दुकान लगाथे दे। आलू ला 13.50, 13.50, 13.50। हाँ, 14 रुपये कहा इसका, तब 13.50 रुपये बता दूंगा तोला। कम नहीं हो तो बने बताओ, देख आलू देख तगड़ा है। तो हाँ, अब फिर बाजार चालू होथे। 3500 के बोहनी कर डले हे ना मन। एक्के झन लेगिस हे 3500 के सामान थोक में। फिर चालू होगे बाजार लगे। ये चाय वाला बस चाय पिलात हे हमन ला, गंगू चाय वाला। आज बाजार तक नहीं है, चाय वाला के फायदा है, हमन चाय बिक्कट पियत हन ना गा। पूरा बाजार खाली है, का है, बलौदा के मड़ई रहिस ना, तेकर सेती बाजार नहीं लगे आज तो। आज बाजार तो पूरा गोल है, सब सामान बच गए है आज तो, बंद कर देथे अब धीरे धीरे दे। पूरा बाजार खराब है यार आज तो, मड़ई के सेती। पूरा तेल मन माड़ गया। प्यार दे, प्यार दे। प्यार दे, प्यार। ले, ले, ले। ये बाजार में कौन है? मस्त गाना गाथे फिर। का देना छोटू? गज्जू हैं? के किलो? 5 किलो। बस। एक ठन प्याज लेनी। अब फिर बंद करत हन दे। कहे बाजार झर के गाँव, बाजारे नहीं रही।